राधे राधे संगवारी हो। का सब्जी खाच बाबू? का सब्जी खाच? मच्छी। मच्छी सब्जी खा। मेघा, का खात हस? काय खात हस? मन बासी खात हस। बोल ना, ओती बोल ना। संगवारी हो, हमन भात खात हन। बासी खात हन। तो पूरा चटका डरे। का साग हे? मुरई भाटा अउ आमा के चटनी। तो आमा के चटनी कहाँ गए बेटा? ये जे। काय करत हस? छोड़। कपड़ा सिलत हस? हैं? कपड़ा सिलत हस? बता ना, काय करत हस, बता ना। अब राधे राधे संगवारी हो, स्वागत है आज के मोर नवा ब्लॉग में। तो आशा है आप मन स्वस्थ मस्त संगवारी हो। तो मैं जात हूँ अब अपन घर, अब तैयार हो गए संगवारी हो। देखो, निकलबो, बाबू मन भी गाड़ी में बैठ गए हैं, मेघा बाबू। तो बने रहो वीडियो में। संगवारी हो, तो हमन आ गे ने घर, अउ मैं बनावत हूँ अभी दे खाना। तो मैं मछली सब्जी बनात हूँ संगवारी हो। अउ ये दे खुशी ह टीवी देखे बर आए हे, अउ ये दे ओकर भाई। अब एती बरे मन देखत हे टीवी, खुशी के भाई मन ह, अउ वीडियो बनावत हे, शर्मा के देखो कैसे दोनों भाई मन हरय। अभी तो पूरा स्कार्फ ल ओढ़ लेथे, तो मैं नहीं बनाए एकदम वीडियो ज़्यादा। राधे राधे संगवारी हो, संगवारी हो। तो ये मोर मछली सब्जी है। अउ बाबू सूत गे, बाबू ला पीछे सुताए तान वीडियो बना के के। अउ हमन गाँव लाए हन, तो ये मन ऐसे आवत रहे दोस्त। तो एती बर मैं मसाला पीसा संगवारी हो, मिक्सी ला, जार ला, सब ला लेगत हूँ, एमे पीसू करके। अउ गर्मी दोपहर में बनावत हूँ मैं खाना संगवारी, तो बहुत ही गर्मी लागत रहिस हे। अउ एमे पीसू अउ चूल्हा में बनावत हूँ खाना, त देखो। चलो, पिसा गे। मसाला पिसा गे संगवारी हो। सब मसाला भूंजबो। और मछली। बाबू, काय करत हस? ये खाना खात रहिस अभी और हाथ धो रहा है ड्रम के पानी में, ना बाबू? किचन में गेस का बेटा? का सब्जी खाच बाबू? का सब्जी खाच? मच्छी। मच्छी सब्जी खा। मुँह नहीं धोआए बाबू के। देखा बाबू, तोर मुँह देखा ना। का खाए हस? का खाए? भात। अउ का सब्जी में? का सब्जी? झूठ। उनका सब्जी। मछली सब्जी में, मछली सब्जी में खाया संगवारी हो कि तो। नमक। ना तो पूरा भात ला खा खाबे। खा दे भाई दे। खा। लड्डू, ए लड्डू, जल्दी।